जाने नहीं, छत्तीसगढ़ी समझे नहीं, छत्तीसगढ़ी बोले नहीं, तो ऐसे गैर छत्तीसगढ़िया सोच के मनखे मन ला लात मार के ओकर घर भेज के छत्तीसगढ़िया क्रांति सेना धर्म ही राज। पर एक मुड़ी ला उठाए, एक मुड़ी ला के तीर ला धर के लड़े के प्रयास करत हन। यही तारतम्य में एकरा पहुंचे हैं हम सब कि छत्तीसगढ़ महतारी लाखों करोड़ों छत्तीसगढ़िया के आत्मसम्मान स्वभाव के प्रतीक। जब हमर इष्ट देव बजरंग बली के मूर्ति लग सकत हे 4 बाई 4 मा, तो छत्तीसगढ़ महतारी के भी मूर्ति लग सकत हे, एमा दिक्कत का हे? मगर वो परदेसियावादी सोच के मनखे, एला छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगाए हे, तेकर उखाड़ के फेंकव, ताकि हमर राजनीति में दंगाए झन। हमर विरुद्ध जो लड़ाई लड़त हे, परप्रांतीय मन के विरुद्ध, ओ दंगाए मत। ये षड्यंत्र पूर्वक छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला रातों रात, ईमानदारी के साथ बतात हों, हमर करा ऑडियो वीडियो घलो हे। ये जनपद में बैठे एक मिश्र, वो मिश्र कबूले हे कि मैं अपन पैसा से वो बाउंड्री वाल ला घेरत रहें, ओकर ददा के जमीन हे, तो ओकर भांटो के जमीन हे, ओकर भांटो के होही। नहीं तो एक करा के कोई प्रशासनिक अधिकारी हे, जवन छत्तीसगढ़िया भी हे, गैर छत्तीसगढ़िया भी। ओमन ला पूछना चाहूँ, आज तक ओमन अपन क्वार्टर के अगल बगल या कोई अगर सरकारी जमीन ला सरकार में बचाए बर अपन पैसा, अपन खीसा के पैसा लगा के घेरे का? कोई भी एक झन बताओ घेरे हो। सरकार के जमीन, सरकार के दायित्व, सरकार बचाही। अरे तय कोन होथस पैसा, अपन खीसा के पैसा लगा के वो जमीन ला घेरने वाला? तोर मानसिकता ओकर से उजागर होथे कि तय चोरा गए, चोट्टा से। जो मिश्रा हे यहाँ, वो एक नंबर के चोट्टा हे। ओकर ऊपर कहानी बतात हों। पूर्व में ओकर ऊपर आरोप लगे रहिस, चुनाव आचार संहिता के अनियमितता के आरोप लगे रहिस। आज तक शायद वो बरी नहीं होय आरोप से। तो चोट्टा हे ना, लोकतंत्र के वोट ला चुराए के जुगाड़ में रहिस। तो आय ना चोट्टा। तब तक चोट्टा ला चोट्टा नहीं कहिबो, जैसे एसीबी कंपनी महाचोर और महातोगला हम कथन। काबर कि पचासों बार चोरी में पकड़ाय, तो चोर ला चोर नहीं कहिबो, साफ।